सांवरिया रा नाम हजार, कैसे लिखूं कंकु पतरी। ओ कंकु पतरी रे सांवरा प्रेम पतरी, सांवरिया रा नाम हजार, कैसे लिखूं कंकु पतरी। अरे सासू जी, कने कंकु पतरी लिखो ने कने बुलावो रिया हो? अरे बींदणी, कंकु पतरी कने लिखो, सांवरिया सेठ रे। अरे सासू जी, करो कोई रिया हो, सांवरिया सेठ रे कंकु पतरी लिखो ने वे लेवा ने आई गया तो हाल तो मारे घणो काम पड़ियो है। देखो थारे सोरियों ने परणावणी है, पोता री बू लावणी है ने। अरे भाई, एड़ा वेगा कटे जाओ हो थे? हाल तो मारे घणा सहीजो रिया हो। अरे बींदणी, एड़ा कटे भाग जको सांवरिया ने याद करो ने सांवरिया ले जाए। एड़ा भाग अपोरा कोनी बींदणी। मैं तो बैठी बैठी राम जी रा नाम लेऊं, भजन याद आवे जो कोई गाय दो। अपोरा कोई दो राम जी रा नाम तो लरीजे। वाह वाह सासू जी, ओ तो काम बढ़िया करो। अरे बींदणी, थू पंचायती क्यों करे? थारे को काम निवड़ गो? कोई काम आई बोल, मने क्यों खोटी करे? अरे सासू जी, मैं तो यूं कहता के आज जको बाईजी आवे रिया है ने मैं क्यो कोई वणाऊं ने दाल वणाऊं के खिचड़ी वणाऊं के मता करूं। हाँ तो आवे तो कोई व्यो, बेन बेटी तो आईस के। ने अतरो मुंडो सडावा रो को काम, ने दाल ने खिचड़ी ने एक ही वणाओ, दाल खिचड़ी वणाओ घरे घणी खावे। तू यूं कर के हल्दी रो हेमोन मंगाई दे, हल्दी वणाई दो, ने गाजरो वणाई दो, गाजरो हीरो कर दो, यूं करो। ने हल्दी ने थोड़ा बाटा ने थोड़ा खीसिया पापड़ तल दीजे ने वणाओ, वणाओ। आवे सोरियो कने घरे, बेन बेटियो घणी दोरी आवे। यूं करो तो झटाझट वणाई दे, हेमोन मंगाई दे। अरे सासू जी, ए अतरा हेंग एक हाथे काणू वणी? अरे यूं करो, हल्दी वणाई दो आज, गाजरो हलवो कल वणाई दो। अरे बींदणी, थने क्यों जोर आवे? थने कोई कियो, थने कोई कमावणो पड़े कोनी? अरे बेन बेटियो आवे जणो रे करनी सही, थने ठा पड़े के नी पड़े थोड़ो बहुत? वणाई दे कोनी, वे कोई एक दन रही के दो दन रही के? जणा मैं थने कह दे वणाई दे। अरे सासू जी, हुणो तो खरी पहला। अरे थने कोई कह दियो हुणनो, मारे हुणर वास्ते कोई कोनी है। तू जा, मैं थने कियो के जको वणाई दे। अरे मारे को लेणो, मैं तो वणाई दूं। अरे सासू जी, मैं तो यूं कहूं, मारी नणद नी आवे ने थारी नणद आवे री। हैं? मारी नणद आवे री? अरे तू यूं कर, अतरा कदी वणाई हल्दी ने कुण लावा लावी करी ने? हमें ठंडा है के, एड़ा ठंडा में बटो बाजार ही कुण जाई? ने गाजरो तो घणी टाइम लागे लावणी ने, वने एड़ा ठंडा पाणी में धोवणी ने, वने घिसणी ने, पसे 2 घंटा एक तार हलावो जरे वो हीरो नी वणे। तू यूं कर के अपोरे एक तो खिचड़ी वणाई दे, दाल वणाई दे, दाल झटी सुई ने बाटा वणाई दीजे। नी, नी, सासू जी, हमें तो मैं टाइम लागे तो लागे, मैं तो हल्दी ने गाजरो हलवो ही वणाऊंला। अरे बींदणी, थने क्यों इतरो काम करी नी? हल्दी ने गाजरो लाई कुण मार? अरे सासू जी, मैं थारे बेटा ने फोन कर दियो, जको वे हेमोन लेनी आवे रिया है। ने वणो हाथे घी मंगाई दियो, जको मैं तो आज हल्दी रा हागे खाओ हेंग। ने थे को के बुआ जी आवे रिया है ने पुरोसा ही आवे रिया है ने वणो टाबरे ही आवे रिया है। ए लो, हेंग आवे अटके व्याह मड़ियो के थारे को सोरी ने परणावी रिया, सोरा ने परणावी रिया। जो हेंगो ने तो दीदो। अरे सासू जी, थे करो कोई रियो? ने तो कुण दीदो? मैं थोड़ी दीदो जको। ने वणो रो पीर है, वणो रो घर है। आई कोनी। अपोरी नणदो आवे, मारी नणद आवे जन थे घणी राजी हो, थोरी नणद आवे जन थे राजी क्यों नी हो? वणो रे तो माँ बाप छोड़े ने गया नी हक हेंग। तो आई ने रही अणमें कोई वेगो? अरे बींदणी, हक छोड़े ने गया तो वणो रे कोई कमी राखो। अरे तू के वणो रे कोम पड़े जणे आदरे मंगे जाइन उबा रो। के आज अपोर भाई री जरूरत है तो वटे उबा रो। अरे सासू जी, थे खाणो खवाड़ता ने अतरा वे वणावता, अतरा दोरा वो रिया हो। अरे काले दन थोरी नणंद थोकनु पोती मोंग दी वे तो थोन तो देणी पड़े नी। अरे आजकल तो कानून निकलियोड़ो है के जना भाई भोजाई नी राखे नी, जो वे पोती ले सके। ने थे हमल नी हालजो। थोरी खुद री बेटी आवे जन थे कतरी आवादर करो, बींदणी ओ वणाई दे, बींदणी ओ वणाई दे, बींदणी ओ वणाई दे, हेंग दन मने रोन कर दो। ने हमें थोरी नणंद आवे री है तो थे जको कहो के, हाँ, हाँ, हल्दी नी वणावणी, गाजर नी वणावणी, हमें हेंग हिलमिल ने वणावो ने मैं हेमोन मंगाई दियो। थोन तो कह दियो थे ही वणावार दीजो। भाभी सा, तळे में करूँ, कीकर ठीक हो के? हाँ बाईजी, ठीक हो, मोरे कोई वे, मो तो ठीक हो, एकदम तैयार हो। अरे भाभी, मने तो कोई कियो के थोरे भाभी ने ताव घणो आवे रियो है, जको मारो तो जीव ही नी रेवे। मैं तो कियो के हालो, मैं तो मारे भाभी ने जाइने हमाळूं, जणीस कटे मारो जीव नेसो आई। क्यों भाई, हमें घणी टेम खराब है, कोई करो, ही घणो पड़े ने, घणा ही जणा जावे रिया है। जको मैं देख्यो भाई, भाभी कने जाइन आऊं, वातो करन आऊं, जड़े मारो जीव हुरो वई। अरे थे को बाकी वे सोरा ही बारे हता नी, तो मैं तो मई सोरो कने गियोड़ी हती जको वटू मारो तो जीव उपड़ियो के जाऊं तो मारी भाभी कने जाइन आऊं मैं तो। जणे सोरो ने कियो, हालो रे, भाभी कने जाइन आवो। जणे पसे वे सोरा कियो के हाल माँ, पसे कोई करो, जो सोरा ने लेने आई मैं तो। अरे बाईजी, थोने कुण कियो के ताव आवे? अरे थोड़ो घणो ताव तो आई जाए, अतराक ताव में कोई वे, मारे तो कोई नी वे अतराक ताव में। ने थोने ठेठ वटू भाड़ा भोंग ने थे अटे आईगा थे। अरे अतरा थोने ठा है ही घणो पड़े, थे खुद मोदा पड़ जाता, मन तो थोड़ो होश आवे। अरे भाभी, थोरा नोणदा नोणदी वे आया के हालो मोमीसा ने मले ने आवो। जणे मैं कियो हालो, वे कदी कदी अटे आवे जको वणा ने लेन आई हाथे हाथे। जको वे आया, बींदणी कटने गी? अरे बाईजी, बींदणी तो रसोई में है, वा कणे कियो के बुआजी आवे रिया है, जको यूं करो के गाजर रो हलवो बणाई दो, हल्दी बणाई दो। जणे मैं कियो, वा तो कियो के दाल बाटा बणाई दो। अरे मैं कियो दाल बाटा कटे बणावे, मारा बाईजी आवे रिया है। जणे पछे यूं कर तू गाजर लाव जो गाजर रो हलवो बणाई दे, ने हल्दी बणाई दे। अरे बाईजी कदी कदी आवे, जण वास्ते मैं तो कियो तू बणाई दे। अरे बाईजी थोने ठा है, मारो तो घणो ही दिल मोटो है। अरे मैं तो कह दूं के बणाओ बणाओ ने खाओ। जण वास्ते वा बींदणी रसोई में बणावे री है। आवो आवो बुआजी, पगे लागू। कीकर, ठीक हो? रस्ता में कोई तकलीफ तो नी वी, होरा आया के? वाह बाई, खुश रो ने थारा सुड़ा सुंदरी अमर रो ने करोड़ दिवाली राज करो ने मारा भाई भोजाई ने घणो सुख देवो ने घणियारी सेवा करो ने। वाह बाई, ठीक है तू बींदणी के? हाँ बुआजी, मैं तो ठीक हूँ। थे कीकर ठीक रिया? अरे बारे कटनी फरे ने आया के? मने तो ठा है बुआजी बारे गया जको मैं कियो घुमाने गया से 8 दन सो गया। अरे बींदणी, वे सोरा लेने गया के हालो। अरे करूँ कोई, मने तो वटे माय रे माय अंगी कोनी। जणे कणे कहती वे बींदणियों के हालो मम्मी बारे, जणे बारे फेर ने लावता। ने नी जणे मैं तो वटे जणे कोई वाड़ा माय घाल दी मने। जको मने तो वटे अंगी कोनी। बुआजी, थे वातो करो दोई नणंद भोजायो, अब मैं रसोई में जाऊं जो खाणो बणाई दूं। बाईजी, कोई सा पियो तो सा बणावा रो केवूं बींदणी ने के? अरे भाभी, सा तो रेवा दो नी, मैं तो मारे पीने ईस आई हूँ। अरे वाह वाह, पीने आया जणे हुलो। थोने ठा है के हमें दूध ही नी है, अटे धीणो ही कोनी एक तो। जको दूध ही ठेठ डेयरी माथे लेवा जाणो पड़े। जको हमें थे पियो तो बणावा ने मेलूं डेयरी माथे, नी जणे तो पछे वा रेवा दो। हमें तमारे रोटी बणाई जणे रोटी खाई लीजो। सा में कोई है के सा पियो के तो गैस घणो बणे। अण वास्ते तो मैं खुद ही छोड़ दी आगी। गैस बणे ने कमर दुखे ने पग दुखे ने गोडा दुखे ने, जणे डॉक्टर के सा नी पीणी, जणे मैं के आगी छोड़ो आगी। नी ओ भाभी, मैं तो मैं ही कम ईस पीऊँ, जको मैं तो मारे पीन आई। आगे रेवा दो, सा री कोई साती कुटो करनो कोनी। थे थोड़ा मारे रोटी बणाई जणे रोटी खाई लो, करनो कोई है। अरे भाभी, मैं तो यूं केवूं, मारा भाई कटने गया, नंगे नी आवे रिया है। अरे बाईजी, थोरा भाई तो वे गया है लापी खावण, थोने ठा है। अरे वे गांव में अपोरे वे डोकरी हता नी, वे पास सलिया जको लापी खावण गया है। ओ भाई, वे दा हता जको वे सलगा। वटे लापी खावण गया। भाई जबरा हेता हो, हासा बोलता वे तो। मैं तो आवती जणे वे बेना माथे ईस बैठ रहता। जणे घणे हंसे हंसे ने बोलता कि सोरी आईगी कोई है ने, कीकर है ने, ठीक है ने। वे दा गया परा। ए भाई, हमें कोई कर सको, जावणो तो हेंगो नी, एक दिन आपो नी जावणो ईस पड़ी। भाभी, मैं यूं करूँ, रसोई में जाऊँ, बींदणी थोड़ी हेल्प कराऊँ। अरे बाईजी, कोटा कटू आएगा? यूं नी के भाई हमें हेंग अतरो खर्चो लागी ने वणावणो पड़ी ने। वो दोई जणियों वणाई, हमें मैं जाऊँ, नीतर थोने ठा है। अरे बाईजी रो नणदो रो कोई भरोसा, बींदणी नी कहे तो वा नासा कुदा करी वरे।